खड़ा है, समझ नहीं आ रहा है साला, तेरी माँ के कुत्ता काटू कौन है? आ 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
आवाज चला चल अपने, लेकिन कुछ बोल नहीं रहा है। कहाँ कहाँ मुँह मुँह से बोल, मुँह से आ, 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 बोल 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 आ, ओ, आ, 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 मरवा के अच्छा गाड़ी धक्का मार दिया किसी को, दे भक्का धक्का मार दिया धक्का। हाँ मुझे भी फसाएगा साला। आ आ आ आ आ कुछ आ आ आ आ आ आ काट के फेंक दूंगा भाई।